जय आदिवासी, ओ लग्गी। एन जेम्स तिग्गा। डंडी माध्यम ती एन संदेश चिआ बेद्दन का नम्है आदिवासी संगठन एकासे अम्बरआ लग्गी। नम्है मझी नू धर्म लड़ाई और जाति लड़ाई, जाति भेदभाव उल्ला माख़ा मना लगी। औंगेम गा नम्है संगठन डाँवाडोल मना लगी। अरखी झरा और हिसगा डाह ती नाम कुँड़ुख़त इजो आजो छिती छान मना लगदत। औंगेम गा नम्है राजी पातिन ख़ल्ल उखड़िन दिक्कु आलर बच्चा लगनर। अगर होरमा आदिवासी आलर ओहरारओत, संघरारओत और मेल मिलाप रओत होले, ती नम्है आदिवासी समाज और संगठन गे अकय दव मनो। तो डंडी माध्यम ती एन इदिन निमन तेंगा बेद्दन, एन एंग्है अपन विचारन उइकरदन। तो नीम अपन अपन विचार अदिन जरूर तेंगके, कमेंट ननके कि कई एंग्है डंडी एकासे लग्गिया। और अक्कुन 15 अगस्त गे एंग्है चैनल सिंगर जेम्स तिग्गा नू देशभक्ति डंडी हूँ रिकॉर्ड मंजकी रई, रिलीज मंजकी रई। तो जरूर एंग्है चैनल नू नीम विजिट ननके। और निमा गे अगर एंग्है डंडी दव लग्गो, एंग्है सोच विचार डंडी माध्यम ती तिंकरदन, दव लग्गो होले एंग्है चैनल सिंगर जेम्स तिग्गा जरूर सब्सक्राइब ननके, लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके। गुचा अन्ती निम्है मझी नू ई डंडिन उइया लगदन, अदिन नीम मेना। मेना तो आदिवासी आलारो, एरा तो नम्है पुरखारो। आदिवासी समाज नम्है, या हरे भला डूबेरा लागी धीरे धीरे। हाय रे नम्है संगठन गा अम्बेरा लागी बड़ा अफसोस। लग्गी बड़ा अफसोस। यार की छाया ही संगदार ती नम कुँड़ुख़त इजो आजो छिती छन मना लगदम। यार की छाया ही संगदार ती नम कुँड़ुख़त इजो आजो छिती छन मना लगदम। धर्म गा नम्है राजी पातिन दिकु आलर बच्चालनर। धर्म गा नम्है राजी पातिन दिकु आलर बच्चालनर। मेना तो आदिवासी आलर, एरा तो हे कुँड़ुख़र। मेना तो आदिवासी आलर, एरा तो हे कुँड़ुख़र। आदिवासी समाज नम्है और भला डूबे रहला धीरे धीरे। हाय रे नम्है संगठन गा अम्बेरा लगी बड़ा अफसोस। होरमर आदिवासी आलत ओहरर तो होले, संगरर तो होले, अक्कर दव मनो। होरमर आदिवासी आलत ओहरर तो होले, संगरर तो होले, अक्कर दव मनो। मेना तो आदिवासी आलर, एरा तो हे कुँड़ुख़र। मेना तो आदिवासी आलर,